पासु पात्र। वा, वा। तया अंडविता महापुंडरासी, साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वरासी। वा। कुंडलिका वर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। संत सेवालाल भगवान की जय। जय जगदंबे ज्वालामुखी मातोश्री की जय। कपिलेश्वरी रामराव भगवान की जय। जेतालाल भगवान की जय। सती सामगाडी माऊली की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। आजेरो कार्य माऊली ज्ञानेश्वर केदिने वर्णन करन चले गे ज्ञानेश्वरी माई। हा। अलंकापती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वरासी। ए भगवंत, सेज भजना केते आवछ। कोनी काई? हमार रामकिशन महाराज। रेवाळो सावळी तांडा गणेश नगर। हा। ओरे साथोसाथ उत्तम महाराज। हा। ओरे साथोसाथ हमारो गजू महाराज नागझरीकर। वा, वा, वा। ओरे साथोसाथ हमारो प्रभु महाराज जामोणाकर। हा, हा। ए असे कोमल वाणीती उंदर सुंदर, शाबास, शब्दे माईती आपणेन संभळाये उंदर उपकार। वा, वा। करताणी न, हा, वा, दी भजने संधी मळी जोर माई सेवा करेवाळो छू। जरूर। करताणी मारी याडी स्वर्गवास वेगी। हा रे। याडी मरगी चलेगी। चलेगी। अन ओरे साथोसाथ आपणेन बी जायेर छ। हा। याडीन मरण आज। हा। 13 दन वेगे, 14 दन वेगे। 13, 13। 13 दन वेगे। हा। आज याडी कुण मार नामेती गुणगान कररो छ, कुण रोरो छ, कुण हसरो छ, आतच बेठी छ, आतच देखरी छ। हा। अन सवारेरो निवद खाताणी ऊ वाट झाले वाळ छ याडी। वा, वा। करताणी न। हा। याडी आई ती ऊ। हा, हा। उगम गामेती अन जन्म गामेन होटो चलेगी छ। हा, वा। निगम गामेती, उगम गामेती आई छ, हा, वा, अन निगम गामेन होटो चलेगी छ। वा। म्हणजे जन्म गामेती आई, मरण गामेन होटो जाणो छ, होटो। जाहे। सगुणा भावे। चराचरी मसेवा आदिमाया शक्ती। हा, हा। या। ए, या। एक साधू जर नरी मान कीदी वेती। हा, हा, हा। तर हम केपर भजन बोलते आज। याडीरो जागरण केपर करते रे राम। हा, हा। कोनी पण सेवा है ना। हा, हा। जगदंबा याडी जन्मेन लाई, ओरो सामान बनाई। वा, वा। करताणी ओरो भजन। हा। आणि ओर नामेती भजन, ओर नामेती। भजन। करताणी सेवालाल महाराज पेलो कवी वेन चलेगो। हा। कोनी काई? हा, वनी। असो सेवा है। ए। दूध बी भाजा मेलगो छ रे। हा, हा। आणि आबो तो डुबू डुबू नगारा करो, डुबू डुबू। माई प्लेन भडक रेस की मी भी। हा। कोनी काई? हा। असे भजन वेगे सेवा भाया, वो भजन छोड़े लगाड। हा। आणि हमें सत मार्गे चाले लगाड, सत मार्गे चाले ना। हमार लालसिंग महाराज। हा। जुनो भजन्यार। वा, वा, वा। जुनो भजन्यार तांडेर माई पेली स्टार्टिंग माई भजन ऊज बोलो। हावनी। वो हाते मा हम शिक मेले छा। हा, बा। अन हम बोले छा बोर मागो माग। हा, हा। कोनी काई? हावनी। हमारी याडी स्वर्ग चलेगी करताणी ना हमारो लालसिंग महाराजेरो आज शोभा चलेगी। वा। घरे दरोजार एक थाळी चलेगी। चलेगी, चलेगी। एक थाळी वघाड रेगी, घर वघाडो रेगो, घर वघाडो। ए, आगो। हा। वसज याडी हमार शांता याडी। हा, हा। वेल लगाई। अरे वा। कोनी काई? हा। तीन वेल लगाई। लगाई, लगाई। रोहिदास, हा। शिवदास, वा। आणि भवन। हावनी। आणि दी बेटी। शाबास। अशी कमल कलम लगातानी न। चलेगी याडी। याडी चलेगी रे। हा रे। आणि वोरे सातो सात। हा, हा। आपणेनी बी जाणो छ। हा, जाणो, जाणो। जायेर छ। हा। पण काहीतरी। हा, कीर्ती करन जायेर छ। कोनी काई? हा। ई मूर्ती छ। हा। दखायेन। हा। लाख रुपयार मूर्ती छ। वा रे वा। पण दमडीर कीर्ती मेल जावा। शाबास। यानच केदिने संत। हा। सूरत से कीरत बड़ी। बिन पंखी उड़ जाए। कोनी काई? हा। लार कीर्ती दमडीर मेल जावा रे। वा रे वा। करतानी न। हा। मार एकच विनंती छ शिवदासेन। वा। एक डोकरी चलेगी छ, हा। पण डोकरा एकलो रेगो छ। हा, ध्यान रे। आणि वो पर ध्यान रखावणो, हा। आणि अशी सेवा करणो, अशी सेवा। अरे। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई हो। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे, सेवा करो शिवदास। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई हो। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। ओ, काई को भजन? हा। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। हा। सेवा करो जीवतापणे। सेवा करो जीवतापणेर माई। वा, वा। ए बापू, रोहिदास शिवदास बापेन एकच केरी छ। हा। एकलो बाप रेगो छ। हा। आणि भेने पर जिव्हाळा रखाणो, भेने पर जिव्हाळा। तारी भजन को। हा। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। सेवा करो जीवतापणे। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई हो। जना हमार रामकिशन महाराज के दिनो। हा। फुलात फुल जायचा। जगात प्रेम आयचा। जसो प्रेम छ। हा। कोनी काई? हा। बेटारो जर दुखेन लगो। वा, वा, वा। या। हाव। याडी कतरी कळवळा छ रे। कळवळा छ रे। बेटान, हा। ताव घणो आवगो छ। हा बरे। आज केवाळ याडी चलेगी। चलेगी। चलेगी, चलेगी। हा बरे। फेर मळ कोनी, फेर मळ। करतानी याडी सारू भजन को। हा। बापा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। सेवा करो जीवतापणेर माई। वा, वा। मरेर बादेर माई घी कोचन काई फायदो छेनी, काई फायदो। करतानी भजन केरो, करतानी भजन। केरो छे। नऊ महिना नऊ दाना। याडी पेटे मा बणाई हो। बोल, बोला। नारी रो याडी पाना भराई रे। रो जाना टोना पाना भराई रे। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। माता बापू देख उपकार। बोल भाई बोल। घणा भेड़े उपकार। हळदी रोजन तारी झोली हराई रे, सेवा करो जीवतापणे। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई हो। कथानी न याडी। हा, हा। 9 महिना 9 दन पेटे वगाई करन केदिनी संत। हा। अन नऊ नाडीर दूध पराई करन कच। वा, वा, वा। कोनी काई? हावनी। परंतनी रे। हा, वा। जन्मेन लान छोड दिनी। हा, वा। पण वरो बोझा घणो माथे पर छ। शाबास, शाबास। वो कना फेडे वाळा, कना फेडे? करतानी न, हा। झोळी टांग दिनी दार खेतेम ले जातानी। वा, वा। करतानी याडी निनाळेर पात पकडी, निनाळेर पात। निनाळेरी पात याडी देख लगाई रा। छेड़े अंग धोरी अंग पात लगाई रा। हानवी रोजन तारो गुमुत धोई रे, सेवा करो। बाबा विठ्ठल तारी याडी रुखमाई रे। अतरा कष्ट भोगी याडी। रोजेती जावछ। अन झाडेती झोळी टांगछ। हा, हा। अन शेरे अंग पात लगावछ। वा, वा, वा। घर फिरे आकाशी। आज त्याचे चित पिलापाशी. कोनी काई? हा। याडी नजर झोळी सामू रछ। हा, हा। अन कोई भांडी करतानी पात अंग लगावछ रे। शाबास। अतरा उपकार याडीरो छ। अच्छा, अच्छा। करतानी जन्म दिने करतानी आपण दुनिया देखरे छा, दुनिया। देखरे छा। ओ भगवान से हात जोड़ो। याडी बापे तम सेवा करो। वा, वा। समाजेरे माई हात जोडू तू तोई रे। सेवा करू जीवा पाणी रे मायरा। बाबा वीर तारी याडी रुखमाई हो। जीवा पाणी रे मायरा। ही जीवडा छ। हा, हा। तीन प्रकारे वाळा छ रे। वा, वा, वा। पण एक वाळा येत आत्मा कन छ। हा, बा। वो आत्मार फुगा छ। शाबास। वो फूट जाय। हा, बा। आणि कनाशी चलो जाय फटको। वा, वा। कुडी आणि आत्मार जोड छ। हा, बा। हमारे उत्तम महाराज कह दिनो। कह दिनो। येताना इथं जाताना इथं, हा। सुख कशाने होय? सांग मज। कोनी काई? हा, बा। अरे नामेती वच। शाबास। करतानी ना। हा, हा। असो, शाबास। ई नरदेह छ असो ई। हा। नरदेह दिनो भगवंत दिनो। भगवंत। करतानी आपण कोडी, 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 कोडी सजान, सजान, सजान आणि धन कमावाचा कशी सारू? हा, हा। लार कुबीर खाये। वा, वा। जो बाल बच्चा जो संत कबीर महाराज कुबीर के दिनो। हा, वा। लार खाये करतानी आपण धन कसे सारू कमाई करायचा? हा, हा। लार बाल बच्चा सारू, शाबास। वो खाये करतानी। हा। आणि उदूर बाल बच्चा सारू, वो करिये। वो करिये, वो करिये। करतानी ना, हा। याडी कोडी कोडी ती सजान, सजान, सजान घर बंधा, बंधान ताणी ना। बाबा। याडी चलेगी। चलेगी। लार बेटा सारू मेलगी, बेटा सारू। मेले आगिया। करतानी एक भजन बोलू जोरो। हा, हा। करतानी ना। हा, हा। घर बनायो मा, खेती कमाई मा। ए घर ना, बेटा बोड़ी मा, नाती बोड़े मा, घर ना। जीवन पाणी रे पूरा पूरा। भजन को। हा। घर बनाई मा, खेत कमाई मा। अरे खायू करन। खायू करन। हा। बेटा बोड़ी नाती पोते मा। रिहू करन। बेटा बोड़ी मा। नाती पोते मा रिहू करन। रिहू करन। हा। ई जीवडा। पाणी रो बुडबुडा। जीवडा पाणी रो बुडबुडा, पाणी रो बुडा। ओहे। धन कमाई मा, खेती कमाई मा। नाती पोते। जीवडा पाणी रो बुडबुडा। हाव कतरी छ रे? हाव रे। हाव? हा, हा। अन मरण आवाज को कळेनी रामकिशन महाराज। कळेनी, कळेनी, कना आव जाय। हा। अन कना ये फुगा फूट जाय और कळेवाळो छेनी, कळेवाळो। छेनी। करतानी वर्षान भजन को। हा। हा, हा। कमाई कोडी कोडी। वा, वा। कोनी काई सोबत कोनी लेगी फुटकोडी। शाबास। असो भगवान। हावनी। खिड्या छ रे। अरे, छ, छ। माही दोई तोड लागच। हा, वा। कोनी काई? हा, हा। असो। हा, वा। जन्म भरोसा असो जन्म। अरे, छ। जन्म भरोसा सेना देगा रे। असो रे ना तमला रे। आता धोबोली केली मारो। हा, ये महाराजेन आवी भेट। गजानन महाराज नागझरी तांडा इंदुरे समिती 51 रुपया, राहुल बाबा राठोड नागझरी तांडा 21 रुपया, भगवान खीरा राठोड भंडारी तांडा जमाई नानक्या एरे समिती 21 रुपया, रोहिदास लालसिंग चव्हाण, मोटो बेटा इंदुरे समिती 51 रुपया, बबन लालसिंग चव्हाण, नानक्या बेटा इंदुरे समिती 51 रुपया, वकिलाबाई भगवान राठोड, नानकी बेटी, भंडारी तांडा, 21 रुपया। मरीबा सूर्यभान कांबळे, इंदुरे समुती, 21 रुपया। शिवदास लालसिंग चव्हाण, दुसरे नंबरेरो बेटा, इंदुरे समुती 51 रुपया दिनो। सेवालाल महाराज मोतीवाळेरो आशीर्वाद, ओ याडीरे आत्मान चिरकाल शांती मळणो। सेवा भायार आशीर्वाद। जय सेवालाल। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। संत के दिने, कोण दिन येईल कैसा? नाही या देहाचा भरोसा. पाखरू जाईल उडून दाही दिशा. वा, वा, वा. कोनी काई? हमारे उत्तम महाराज केला गो। हा बा। असो पखेरूच केला गो, रंग ऊपर पाच प्रकारेरो छ। अच्छा। अन राम प्रेम आणतानी प्रभु, हा बा। पखेरू आंगणेर माई हुबरिये। शाबास। अन वर पखेरू वठाण ले जाय, वठाण। ले जाय। करतानी वडे सारू भजन। हा। करतानी को। हा बा। एक दन आयो आसो, जीवनारो छेनी भरोसो रे। एक दन आयो आसो रे। एक दन आयो आसो रे। जय सेवालाल। जय सेवालाल। हा। हम तांडे माईर छा। करतानी पै पामणा मेलेच, उंदूर भी सांभळेवाळ छा। हा।